श्रीमद भगवत गीता सरल गीता हा जो सांख्य योग एक सान काणी वाघा गेली एक फांता एक वाघिणी एक छाव्याक जन्म देऊन मोर वता जंगलांतू शेळ्यो बोकड्यो राखतलो त्या छाव्याक घेऊन घार येता आणि त्या दिवसून तो छावो बकऱ्यो आणि शेळ्यो असत पण तांचवट वाढता तांचवारीची तण खाता पान खाता तांचवारी मॅ करता एक दिवस एक वाघू त्या टोळीचेरी धाडे घालता अशी पळयल्यार ताका दिसता अरे हो तरी आपणा बळगाचो छावो बोकड्या वरी मॅ मॅ कोण धांवन वता भिवन शा म्हणटा आणि वचून पहिले ते छाव्याक धरता धर धरी ताण तक न्हयची तिरा हाडटा आपणा लागीं धरता आणि दोन्ही तोंड त्या उदकान पळोवन चालयत ताका दोगां गेली प्रतिबिंब उदकान पळयता तो छावो आणि म्हणटा हले हांव तरी हाजवालीच दिसता मग आता वाघू व्हड गर्जन करता आणि हाकाय गर्जन करू शिकयता तोंडा करी मग आणि म्हणता अरे तू वाघू तू शेळी नाही तू भिवून धावून वच्चे नाही तुक पळवून सगळ्यांनी धावून वचका कळलंय अरे तू शेर का बच्चा है शेर का धर्म निभा ये भेड़ बकरियों जैसा जीना तुझे शोभा नहीं देता है ची सांगता आमका भगवत गीता हाँ तुल वाघ कोण श्री कृष्ण भगवान आणि तो छावो अर्जुन इतलो होड धनुर्धर अर्जुन कुरुक्षेत्रारी उत्साहान वचूंक गेलेलो युद्ध करूक सज्ज झालेलो जाल्यार ऐन वेळा मन विचलित झाला ममत्व गर्ते महांधकारे मगेल जान जाले ममत्वा गर्तेन शिरकलो ताका हात दिवन वयर काडका जच्ची ममत्वा चिखलान तू शिरकून पडलेले अर्जुनाक हात दिवन वयर हाडचे काम कोण करता कृष्ण भगवान म्हणूच कृष्णाक अच्युत म्हणून नाव पडल्या च्युत म्हळ्यार तग्गू पडचे आणि अच्युत म्हळ्यार जो स्वतः तग्गू पडना दुसरा काही तग्गू पडू सोडना बोलो अच्युत भगवान की जय अच्युतम केशवम राम नारायणम कृष्ण दामोदरम वासुदेवम हरिम श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे जानकी नायकम रामचंद्रम भजे रामचंद्रम भजे रामचंद्रम भजे म्हणूची ममत्वा जालान शिरकलेल्या अर्जुनाक भायर काडूक कृष्ण भगवान उपचार सुरू करता वय डॉक्टर तो खंयच्याच डॉक्टर तो भवरोग हर वैद्य तो भवरोगाचे रोगान पछाडले लोकांक तो रोग मुक्त करता अर्जुनाक स्थितीच निदान कार्पण्य दोष अशें जाता डायग्नोज जाता म्हळ्यार मानसीक दौर्बल्य कसलोय निर्णय घेवच्या कळना असले लोकांक दुसऱ्यान सांगचे पडटना आपणे सांगिले खरें म्हणून दिसता शारीरिक दुखण्यार पुणी त्वरित उपचार करू जाता आणि शारीरिक दुखणे एक इंजेक्शन 4 गुळयो दिवचे भितर वता जाल्यार मना दुखणे कळूकय वेळ लागता आणि इलाज जावच्याकय वेळ लागता अर्जुनय खंच पुरा कारण सांगून आपणे म्हणचे खरें म्हणटा असं म्हणूची कृष्ण भगवान लागता हाका बाळा पुत्ता करून काय प्रयोजन ना हाका एकच झटक्यान खडबडीत जाग जाय शिकोरका तशी वखद दिवंका
म्हणून आमगेल भवरोग हर वैद्य कृष्ण भगवान ताका 3 नमुन्याची मूळ झरोन लायता, जे तागेल 3 नमुन्या दोष समूळ निवारण करता. एक आत्म्याची अमरता आणि अखंडता म्हळ्यार ईश्वरता, दुसरी देहाची अनित्यता आणि क्षुद्रता म्हळ्यार नश्वरता, आणि तिसरी स्वधर्म पालनाची आवश्यकता. हे 3 महासिद्धांत अर्जुना मार्फत भगवंत आमकां सर्वांक दिता. कारण आम्ही सुद्धा हे अर्जुनावरीची ममत्वागर तें शिरकल्यान नाही, हांवच देह म्हणून लेखतात नाही, आत्म्याविषयी जाणून घेवनच आम्ही प्रयत्नय करना ती नाही. म्हणूची भगवंत पहिले फटक्यान तुची अर्जुना खडखडी सांगून सोडता. पहिले म्हणटा आत्म अमर अस, देह अनित्य अस, आणि या देहाच कशी उपयोग करका हें सांगता. कशी स्वधर्मा महत्व सांगून भगवंत म्हणटा पार्थ तू पळय, हो आजो हो मावळो हो गुरु म्हणून मनुष्य मेस्त बसला पळय, ते आज ह्या बांधवांगल रूपान तुजी द्रार आसती. देहच ते शाश्वत ना ती, एक ना एक दिवस मोरचेची सती. देह शाश्वत ना, ताजे भितर आशिल्लें जे चैतन्य आसा पळय, स्वरूप आत्मतत्व आसा ते शाश्वत आसा. ते मरना जावं मारना. त्यामुळे ती तू तांक मारतलो ह्या भ्रमान तू पडू नाका. ते आज आसा ती फाय ना, ती मोरचेच आसत ते, तरी तांचे खातीर दुःख कलाक. निशंक जा आणि युद्ध करी. हार जीत मरचे मारचे विचार पुरा काण सोडी. कारण युद्ध करचो हो तुगल स्वधर्म. इत्याक तू क्षत्रिय, तुगल लोकांगल रक्षण करूक तू युद्ध करचे होच तुगल स्वधर्म. तो केल्यारी तो कर न्ही जाल्यार तुका पाप लागता, आणि तू तो केल्यार स्वधर्म तुका पुण्य मेळटा. कितलोय कठीण असो स्वधर्मूच श्रेयस असो, आणि परधर्म कितलोय ससार असो तो वर्जूची. कारण अरे अर्जुना, लोहाराक सोन्नार जावंक जातवे. दूध कितले पौष्टिक म्हणून मासलीतान तू जिवंत रावतवे, ती उद्दाकच जायना वे. तू पळय स्वधर्मार चल्ल्यारी तुका केन्ना खंय पाप लागना. विजयू राजपाटू ऐश्वर्य कीर्ती आणि मरणोत्तर स्वर्ग. त्या उलट तू जर युद्ध करनी म्हळ्यार तो परधर्म जर केलो तरी निंदा नालस्ती अपकीर्ती आणि शेवटी नरक प्राप्ती. म्हणून अर्जुना कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि. कर्म करचे हाजेर मात्र तुगेलो अधिकार आसा. ताजे फल कसले हाजेर तुगेलो अधिकार ना. फल कल मेळटा जावं मेळत की ना हाजो विचार कर नासतना तू युद्ध करी. समत्व बुद्धीच मनुष्य यशू अपयशू हाजो विचार करना. तो फक्त आपणागेल कर्म मात्र करता. आणि जो अशी समत्वान प्रतिष्ठित असता ताका स्थितप्रज्ञ म्हणटा ती. आणि स्थितप्रज्ञ हो कासव आवारी असता. कासव कशी अयोग्य प्रसंगान थावन आपणागेल इंद्रिय भितर ताण घेता, तशीची स्थितप्रज्ञाशील मनुष्य आपणाक अनुकूल नातील प्रसंगान थावन आपणागेल आंग दूर कोण घेता. तशीच तू आपणागेल हे वायट विचार आसत पळय ते पुरा मनान थावन काण उडय आणि एक मनान युद्ध करी. अतः सर्वेषु कार्येषु माम अनुस्मर युद्ध च. हरि आनंदमय जय नारायण, हरि आनंदमय जय नारायण, हरि आनंदमय जय नारायण, हरि आनंदमय जय नारायण. बोलो श्री कृष्ण परमात्मा की जय हो.